तो फाइनली दोस्तों भोजपुरी के किंग पावर स्टार पवन सिंह जी और सनी लियोनी के वीडियो गाना के पहिलका झलक आ गइल बाटे। तो बना रहे जाए वीडियो में लास्ट तक, हम एकरे बारे में बतावे वाला बानी। तो सबसे पहले हम बता दी भाई लोग कि कल एक बहुत ही जबरदस्त भोजपुरी के किंग पावर स्टार पवन सिंह जी के जन्मदिन के शुभ अवसर पर बहुत ही जबरदस्त वीडियो गाना के शूट कइल गइल बा। जौना वीडियो में नजर आवे वाली बाड़ी पवन सिंह के साथ में सनी लियोनी और एक गाना के गइले बाड़ी पावर स्टार पवन सिंह जी के साथ में ज्योतिका। और बतावल जाता टे कि भोजपुरी के किंग पावर स्टार पवन सिंह जी के गाना एकदम जबरदस्त एवं ब्लास्ट होके वाला बा। काहे से कि एक गाना के गइले बाने भोजपुरी के किंग पावर स्टार पवन सिंह जी और साथ में ज्योतिका, और एक गाना के वीडियो में नजर आवे वाली बड़ी पवन सिंह के साथ में सनी लियोनी। और बतावल जाता टे कि भोजपुरी के किंग पावर स्टार पवन सिंह जी और सनी लियोनी के गाना एकदम महंगा होके वाला बाटे। जब भी तक भोजपुरी इंडस्ट्री में इतना महंगा गाना नइखे बनल। और एक गाना के लेके खुशखबरी बा भाई। खुशखबरी ई बा कि एक गाना के कंफर्म रिलीजिंग डेट भी आ गइल बाटे, यानी कि घंटा में 12 बजे के बाद ये गाना रउरा लोग के बीच में डीआरजे रिकॉर्ड से रिलीज हुई। जौन के गाना में नजर आई है पवन सिंह के साथ में सनी लियोनी।